گوری کوی ہر سمے آئینے کے سامنے بیٹھی اپنا بناؤ سنگھار کرتی رہتی۔ اس کا سوتیلا بیٹا سارا دن اکیلا ہی بیٹھا رہتا۔ گوری کوی اپنے سوتیلے بیٹے سے کوئی بات تک نہ کرتی۔ مما، آپ کبھی بھی مجھ سے بات نہیں کرتی ہیں۔ کیا میں آپ کا سوتیلا بیٹا ہوں؟ اس لیے نا۔ میں نے تمہیں کتنی بار سمجھایا ہے مجھے ماں نہ کہا کرو۔ ابھی میری عمر نہیں ہے ماں بننے کی۔ اگر تم مجھے ماں کہو گے تو سب مجھے آنٹی آنٹی کہنا شروع کر دیں گے، اور میں نہیں چاہتی کہ میں اتنی چھوٹی سی عمر میں آنٹی کہلاؤں۔ پھر چھوٹا کوا روتا ہوا پڑوس میں چڑیا کے گھر چلا جاتا ہے۔ وہ چھوٹا کوا گوری اور کالو کا سگا بیٹا نہیں تھا۔ وہ چھوٹا کوا انہیں راستے میں پڑا ہوا ملا تھا۔ کالو اسے اٹھا کر اس لیے گھر لے آیا تھا کہ وہ بڑا ہو کر اس کے گھر کے کام کیا کرے گا۔ چڑیا آنٹی، آپ تو اپنے بچوں سے بہت پیار کرتی ہیں، پھر میری ماں مجھے بیٹا کہہ کر کیوں نہیں پکارتی اور میرے ساتھ کھیلتی بھی نہیں ہے؟ آپ میرے ساتھ آ کر باتیں کر لیا کریں اور میرے ساتھ کھیل لیا کریں بیٹا۔ مگر ماں کو یہ بھی نہیں اچھا لگتا۔ مجھے تو سمجھ نہیں آتی کہ ماں خوش کیسے ہوتی ہے۔ پتی جی، وہ پھر چلا گیا۔ تمہارا سوتیلا بیٹا پھر سے چڑیا کے گھر میں چلا گیا ہے۔ میں ابھی اسے بلا کر لاتا ہوں۔ کالو کوا اپنے راستے سے ملے ہوئے بیٹے کو بلانے چلا جاتا ہے۔ میں نے کتنی بار کہا ہے گھر میں رہا کرو، آج میں چھوڑوں گا نہیں تمہیں، میں تو تمہارے پنکھ توڑ دوں گا۔ ایسا کہتے ہوئے کالو کوا چھوٹے سے بچے کو مارنے لگتا ہے۔ اسے چھوڑ دیں، آپ اسے کیوں مار رہے ہیں؟ میں پھر اسے اپنے گھر میں نہیں آنے دوں گی، پلیز آپ اسے چھوڑ دیں۔ پھر کالو اسے اپنے ساتھ لے جاتا ہے۔ اس دن کے بعد سے گوری کوی اس چھوٹے سے بچے سے سارے کام کروایا کرتی اور اسے گھر سے باہر بھی نہ جانے دیتی۔ برتن دھو لیے ہیں تو یہاں کھڑے کھڑے میرا منہ کیا دیکھ رہے ہو؟ جاؤ اور میرے لیے چائے بناؤ۔ ماں، رسوئی میں دودھ نہیں ہے۔ پی لیا ہوگا، میں نے ابھی تو دودھ رسوئی میں دیکھا تھا۔ نہیں، وہ دودھ تو پاپا نے پی لیا تھا۔ یہ لو 5 روپے اور جلدی سے کبوتر کی دکان سے میرے لیے دودھ لے کر آؤ۔ پھر وہ بیچارہ اناتھ چیکو کوا اپنی سوتیلی ماں کے لیے دودھ لینے جاتا ہے۔ وہ ندی کے اوپر سے گزر رہا تھا کہ 5 روپے اس کی چونچ سے ندی میں گر جاتے ہیں۔ وہ وہاں بیٹھ کر رونے لگ جاتا ہے۔ چڑیا بھی ندی پر پانی پینے آ جاتی ہے۔ چیکو کوے کو روتا ہوا دیکھ کر چڑیا اس سے پوچھتی ہے، آج پھر ماں بہت مارے گی، کیونکہ جو پیسے انہوں نے دودھ لانے کے لیے دیے تھے وہ مجھ سے ندی میں گر گئے ہیں۔ یہ لیں، آپ مجھ سے پیسے لے کر دودھ لے جائیں اور ماں کو نہ بتانا ورنہ وہ پھر مارے گی۔ چیکو کوا خوشی خوشی وہاں سے چلا جاتا ہے۔ انکل، 5 روپے کا دودھ دے دیں۔ ایسے وہ چھوٹا کوا دودھ لے کر گھر واپس آتا ہے اور اپنی سوتیلی ماں کو چائے بنا کر دیتا ہے۔ ایسے ہی کچھ دن گزر جاتے ہیں۔ کالو کوا باہر گیا ہوا تھا جب گوری کے پیٹ میں درد شروع ہو جاتا ہے۔ بچاؤ، کوئی مجھے بچاؤ، میرے پیٹ میں بہت درد ہے۔ چیکو رسوئی میں برتن دھو رہا تھا۔ گوری کی آواز سن کر وہ وہاں آتا ہے۔ میں ابھی کچھ کرتا ہوں، آپ چپ کر جائیں۔ پھر چیکو بھاگ کر چڑیا کے پاس جاتا ہے۔ ہمیں بلبل ڈاکٹر کے پاس جانا ہوگا، چلو جلدی چلو چیکو۔ پھر وہ دونوں بلبل کو بلا کر لاتے ہیں۔ منہ کھولو اپنا۔
बुलबुल गोरी के मुंह में दवा डालती है। क्या बात है बुलबुल, गोरी ठीक तो हो जाएगी ना? गोरी कुछ दिनों तक अंडा देने वाली है, इसीलिए इसके पेट में दर्द था। बुलबुल चली जाती है। गोरी कव्वी का दर्द अब रुक गया था, मगर वो अपने सौतेले बेटे और चिड़िया से बहुत शर्मिंदा थी, क्योंकि आज उन्होंने उसकी जान बचाई थी। मुझे माफ कर दो मेरे बेटे, आज से तुम मेरे सौतेले बेटे नहीं हो, बल्कि मेरे अपने बेटे की तरह ही हो। और चिड़िया, आपने चीकू के साथ मिलकर मुझे बचा लिया, वरना आज मेरी मृत्यु हो जाती। कोई अपना पास हो तो काम आ ही जाता है, इसीलिए तो कहते हैं कि पड़ोसियों से अच्छे संबंध बनाए रखो। फिर गोरी चीकू को गले से लगा लेती है और उसे माँ का प्यार देती है। क्या अब मैं आपको माँ कह लिया करूं? हाँ बेटा, मैं आपकी माँ ही हूँ, अब हमेशा ऐसे ही प्यार से रहेंगे। प्यारे दोस्तों, इस कहानी से हमें सीख मिलती है कि रिश्ते सिर्फ खून के नहीं, बल्कि एहसास और प्यार के होते हैं। मम्मा, मैं आज नदी पर नहीं जाऊंगा। क्यों? क्या हुआ बेटा, किसी से लड़ाई हुई है क्या? मम्मा, सब छोटे पक्षी मुझे काला काला कहकर छेड़ते हैं। मम्मा, मेरा रंग इतना काला क्यों है? बेटा, कौवे काले ही सुंदर लगते हैं और हम कौवों का तो रंग होता ही काला है। कभी किसी ने कोई सफेद कौवा भी देखा है क्या? आप अपने दोस्तों से ऐसे ही कहना। फिर जग्गू अपने घर से निकल जाता है। वो आ गया, काला कौवा आ गया। आज तो जग्गू लगता है काला पाउडर लगाकर आया है। नहीं नहीं, काले रंग की करीम। मेरी मम्मा कहती हैं, जो कौवा जितना काला होता है वो उतना ही सुंदर होता है। जग्गू, फिर तो तुम पूरे जंगल के कौवों में सबसे ज्यादा सुंदर हो, क्योंकि तुम सबसे ज्यादा काले जो हो। फिर वो सब हंसने लग जाते हैं। जग्गू निराश होकर वहाँ से चला जाता है। रात को जग्गू कौवा अपनी मम्मा के साथ लेटा हुआ था। मम्मा, जो भी है, मुझे काला रंग अच्छा नहीं लगता। आपने मुझे काला ही क्यों पैदा किया? बेटा, अगर मैं आपको चिट्टा पैदा करती तो आप मैले हो जाते। काले रंग में मैल का पता तो नहीं चलता। जग्गू की मम्मा हर बार उसे कोई ना कोई बात सुनाकर चुप करवा देती। मम्मा, बात तो आपकी ठीक है, मेरे दोस्त भी पागल ही हैं, जो मुझे काला काला कहकर छेड़ते रहते हैं। ऐसे ही कुछ दिन गुजर जाते हैं और फिर एक दिन कुकू, बुलबुला और कीकी तीनों कहीं जा रहे थे कि रास्ते में उन्हें जग्गू मिल जाता है। क्या मैं भी आपके साथ चलूं? नहीं नहीं, कहीं तुम्हारी वजह से हमारा रंग भी काला ना हो जाए। जग्गू, तुम जो भी भोजन खाते होगे वो भी काला हो जाता होगा। मेरा पक्का रंग है, कोई कच्चा नहीं जो भोजन काला होगा। वो आगे बढ़ते हैं और जग्गू को साथ लेकर नहीं जाते। जग्गू निराश होकर वहीं बैठ जाता है और फिर उन्हें एक जगह मकई के कुछ दाने नजर आते हैं। चलो दोस्तों, सब जाकर मकई के दाने खाते हैं। फिर वो सब जाकर मकई के दाने खाने लगते हैं। उन्हें पता ही नहीं चलता कि कब एक जाल उन पर गिर जाता है और वो सब जाल में फंस जाते हैं। हम जाल में फंस गए, अब शिकारी हमें मार देगा। वो हमें मारकर हमारा मांस भून कर खा जाएगा। कुकू, हमने बहुत बुरा किया जो रास्ते में जग्गू को तंग किया था। शायद ये हमें उसी की सजा मिली है। बचाओ बचाओ, कोई हमारी मदद करो।
सब मिलकर जग्गू को आवाज दो, वो यहाँ से कुछ ही दूर बैठा है। फिर वो सब मिलकर जग्गू को आवाज देते हैं। जग्गू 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 जग्गू, दोस्त हमें बचाओ, हम मुसीबत में हैं। अरे ये तो मेरे दोस्तों की आवाज है, मगर वो कहाँ है? फिर जग्गू वहाँ से उड़ता है। वो इधर उधर देखता है और फिर आगे बढ़ता है जिस दिशा में उसके दोस्त गए थे। वो देखो, जग्गू आ गया। जग्गू जग्गू, हम यहाँ हैं, हम सब जाल में फंस गए हैं, हमारी मदद करो, हमें बचा लो। फिर जग्गू वहाँ आ जाता है। आप सब इस जाल में कैसे फंस गए हो? दोस्त, ये सब बाद में बताएंगे, पहले हमें जाल से निकालो, इससे पहले कि शिकारी यहाँ आ जाए। मैं आप सबको जाल से तो निकाल लूं, मगर मुझे डर है। दोस्त, कैसा डर? कहीं आपका रंग ना काला हो जाए। मैं काला हूँ ना, इसलिए। दोस्त, हम बहुत शर्मिंदा हैं, प्लीज हमें बाहर निकालो, वरना वो शिकारी हमारा मांस भून कर खा जाएगा। फिर जग्गू रस्सी को खोलता है और अपने दोस्तों को जाल से आजाद करता है। वो सब वहाँ से भाग जाते हैं। वो सब बहुत खुश थे क्योंकि उन्हें दोबारा जिंदगी मिली थी। अगर जग्गू न आता तो आज वो कभी ना बचते। फिर वो सब जग्गू के साथ उसके घर जाते हैं और जग्गू की मम्मा को सारी बात बताते हैं। आंटी आंटी, जग्गू ने बहुत बहादुरी से रस्सी को खोला। एक तरफ शिकारी हमारी तरफ आ रहा था और दूसरी तरफ जग्गू रस्सी खोल रहा था। आंटी, सच में जग्गू बहुत बहादुर है। तो फिर देखा बच्चों, मेरे काले बेटे ने आज आप सबकी जान बचाई है। दोस्ती में कोई काला कोई गोरा नहीं होता, बस एक दूसरे के लिए मन काला ना हो। रंग का क्या, रंग तो कुछ भी हो सकता है। फिर वो सब दोस्त जग्गू से अपने किए की माफी मांगते हैं और फिर हमेशा साथ मिलजुल कर खेलने का वादा करते हैं।